सद्गुरु साईनाथ महाराज की जय। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। हरि ओम। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। ॐ नमो भगवते श्रीवासुदेवाय। ॐ नमः शिवाय। ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभु भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर च योगो योगविदान्नीता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंह वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थानुर्भूताधिर्निरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरप्रभु विश्वकर्मा मनुस्पष्टा स्थविष्टस्थविरो ध्रुवः अग्राह्यश्च श्वतकृष्णो लोहिताक्षप्रतधनः प्रभूतश्रीककुब्धाम पवित्रमङ्गलं परम् ईशानप्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अहस्संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वाधिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिसृतः वसर्वस्मना सत्य समात्मा संवितः समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषुचिश्रवाः अमृतशाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वविद्भानो विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दंशशतुर्भुजः राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादियः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्रो वामनप्रांशुरमोघशुचिरोजितः अतीन्द्रसङ्ग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाकृतिः अनिर्देशो श्रीमानमेयात्मा महादिदुर्ग महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सुताङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्बतिः मरीचिर्दमनोहंसस्पर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसुतपा पद्मनाभ प्रजापतिः अमृतसर्वजगत्सिंह सन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शनशास्ता विश्रुतात्मा सुरार्यः गुरुर्गुरुतमो धाम सत्यसत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधीः अग्रणिर्गामणि श्रीमान् न्यायो नीता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपाद आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अहसंवर्तको वह्निरण्यो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृग् विश्वभुग्विभुः सत्कर्ता सत्कृतसाधुर्जनुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृच्युतिः सिद्धार्थसिद्धसङ्कल्पसिद्धिदसिद्धिसाधनः ऋषाहि ऋषभो विष्णुर्षपर्वार्षोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तस्तुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः
नैकरूपो बृहद्रूपशिपिष्टप्रकाशनः ओजस्तेजोरितरप्रकाशात्मा प्रतापनः रुद्रस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुर्भवो भानुषरबिन्दुसुरेश्वरः औषधं जगदस्येतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथ पवन पावनोदः कामः कामकृत्कान्तकामकामप्रदप्रभो युगादिवृद्धिकावर्तो नैकमायो महाशनः अदृष्टो व्यक्तरूपश्च सहस्रजनन्दयित इष्टो विशिष्टशिष्टेष्टशिखण्डी नौषोरुषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रथितप्राणप्राणदो वासवान्यः अपामितिष्ठानमप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धूर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तारशूरशौर्यगणेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत महर्दिरुद्धो रुद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमसमयज्ञो हरिहरे सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् स्मृतिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरस्सः महीधरो महाभागो वेगवान् मिताशनः उद्भवक्षोभनो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानो ध्रुवः परधि परमस्पष्ट तुष्ट पुष्ट शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयोनयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणः प्रणवपृतो हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुदोक्षयः ऋतुसुदर्शनकाल परमेष्टि परिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थानो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्थविष्टो भूर्धर्मयूपो महामकः नक्षत्रेक्षमक्षामसमीहनः यज्ञैज्यो महेजश्च ऋतुसत्रं सुताङ्कृते सर्वदर्शिविमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदसुमुखसूक्ष्म सुघोषसुखदसुहृद मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारिणः स्वापनशोषो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत वत्सरो वत्सरो वत्सिरत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृद्धर्मी सदक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्तिनिमिषत्वस्त सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरो उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमोपोमृतपः सोम पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशारसाद्वतां पतेः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः आम्भोनिधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजोमराजस्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो वीरिणीपतिः त्रिपदश्रीदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तर्कृत महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गले गुह्यो कविरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेहाश्वाङ्गोचितकृष्णो दृढसङ्कर्षणोचितः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगवानन्दी वनमाली हरायः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक्सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयोग्यः त्रिसामासामगस्साम निर्वाणं वेषजं विष सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्गशान्तिदस्रष्टा कुमुदकुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमवृश्चिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरः
श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमालोकत्रयाश्रयः श्वक्षश्वङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्छिन्नसंशयः उदीर्ण सर्वतश्चक्षुगणीश शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिष्मानच्युतकुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिः वीरशौरीशो रजनीश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिहा हरे कामदेव कामपाल कामीकान्तकृतागमः अनिर्देशो पूर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहवे स्तव्यस्तवप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्यपुण्यकीर्तिर्नामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहवे सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेन यजुश्रेष्ठ सन्निवास सुयामनः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयोनिलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशतानः एकोनैकसवक्कः किञ्यत्तत्पदमुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्द्राङ्गदे वीरः विषमशून्यो धृताशिरश्चरश्चरः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदुर्ग सुमेधामेधयो धन्य सत्यमेधाधराधरः तेजोशोधितः सर्वशस्त्रवृतावरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहु चतुर्युगः चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकपाद समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरधिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरार्यः शुभाङ्गो लोकसारङ्गो सुतन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभसुलोचनः अर्को वाजसनशृङ्गी जयन्तः सर्वविजये सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महारुदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदकुन्दरकुन्दपर्जन्यः पावनोऽखिलः अमृतांशो मृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुहृदसिद्धशत्रुजिश्चतुर्धावनः न्यग्रोधो दुम्बरोऽश्वत्थश्चाणूरान्निशोधनः सहस्राक्षि सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिर्नगोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनिर्वृत्तस्थूलो निर्गुणो महान् अदृतस्वदृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारवृत्कथितो योगी योगीश सर्वकामनः आश्रमश्रमणक्षामसुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डोदमयितादमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियाभोरप्रियवृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिर्सुरुचिरुतभुविभुः रविर्विलोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकयोग्रजः अनिर्विण्ण सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिल कपिलव्ययः स्वस्तिदः स्वस्तिर्स्वस्ति स्वस्तिभुः स्वस्ति दक्षिणः अरौद्रकुण्डली चक्रे विक्रम्योजितशासनः शब्दादिकशब्दसः शिशिरः शर्वरेकरः अक्रूरपेशरो दक्षो दक्षिणाक्षमिनावरः विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणसन्तो जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीरितमन्युर्भयावः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्पूर्वो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः
आधारनिलयोधाता पुष्पः सत्प्रजाग्रः ऊर्ध्वरसत्पथाचार प्रणवपणः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरादिकः पूर्वस्वस्तरुस्तारसपिता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृद्यज्ञकृद्यज्ञी यज्ञभृग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृद्यज्ञगुह्यमन्नमन्नादेव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानस्सामगायिनः देवकीनन्दनश्रेष्ठा क्षितीशपापनाशनः शङ्खभृन्नन्दकी चक्री शारङ्घन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ॐ नमैते ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं कर्वावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय।